जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन के अपन चैनल कुन्नू सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत है संगवारी हो। तो मैं आशा करत हूँ आप मन बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो संगवारी हो, आज तो आप मन देखेच हो कि हमर घर के पूरा साफ सफाई करे हन, झाड़ू पोछा के साथ साथ घर ला पूरा झारे बहारे हन संगवारी हो। 15 दिन पितर पाख चले गे, पितर पाख के सेती नइ करिस हे। अभी दीदी मन ह लिपही, नहा के आही त मन तालाब के नहाए बर, बहुत सारा कपड़ा हो गइस तेकर नाम से संगवारी हो। अउ आज हो गे मोर बेबी ला 1 महीना कंप्लीट, तो ओकर पापा ना एकदम पूरा सजात हलो पैसा पैसा में संगवारी हो। तो चलो मस्त बढ़िया मैं दिखात हूँ आप मन ला, मस्त ब्लॉग में बने रहो संगवारी हो। संगवारी हो, आज से पितर, मतलब कल से पितर पाख सिरा गे, कल ठंडा वंडा करके आ गे, हूम ला पूरा बड़ा पूड़ी खाए हैं संगवारी हो। मैं वीडियो नहीं बना हूँ, पर कल के ठंडा होके आ गे, मतलब कर चुके हैं हमर यहाँ। अब आज पूरा घर के साफ सफाई करत हन, झारना बहारना, लिपाई पोताई सब। तो मस्त बढ़िया लगे हैं संगवारी हो। चलो मस्त बढ़िया, दीदी मन भी नीचे ला करत हेवे, और मैं भी अब ऊपर ला करहूँ, काबर कि दीदी मन ला बहुत ज़्यादा काम हो जाथे। पूरा देखो ना, कोंटा कोंटा मन में, पूरा जगह जगह में, कई जगह में पूरा जाला ही जाला। 15 दिन में मतलब घर वर मन झाड़े नहीं ना, तन पूरा बहुत ज़्यादा हो जाथे जाला मन ह। तो एदे मैं अपन झाड़ू ला चुके हूँ, इमा पूरा झारहा संगवारी हो। और दीदी बिचारी मन भी नीचे में लगे हे, नीचे पूरा रूम मतलब झारत बहारत हेवे। तो चलो संगवारी हो, मस्त कंटिन्यू ब्लॉग में बने रहो, हमन झारथन। देखो हमर रूम ला अब्बड़े जाला हो गे पूरा 15 दिन में। पता नहीं जेकर मन के जाला काहे दे दे, झारत बहारत नहीं, जेकर घर करना आप ही दादा। झारी बारी नहीं हो, हम अपन घर ले कई है चिकम चिकम। हाँ, मोर बेटा रोवत किसे का हो? त रोवत हे दादू हा। संगवारी हो, सब अपन अपन रूम ला करत हे, मन मोला मोर रूम ला कर के भिड़ा दे, मोर बेटा रोवत सांझू ना। दीदी, ये बंद करना वो पंखा ना। अरे भैया, चला दिया। भुला गे हस? भुला गे रहूं दादा, पंखा के हो जाती। ए देख, मोर गुड्डा में देखो कतना जाला हे, दिखात हूँ संगवारी हो अपन ला। 15 दिन के नतीजा देखो। देखा, ऐसे ऊपर नीचे करके देखा संगवारी मन ला। ये दे, देखो। अरे दीदी देख ना, कान डाल है, हाँ दे। त पितर पाख में इसने होथे वो, हमन 15 दिन नी झारन पितर पाख भर। इधन में एला ना दिवाली वाली करवन के काम तमाम होही अब अच्छा से। अभी अलवा जलवा कर देथे। ये गुड्डा झारत गुड्डा ला। भालू ये काया? त ये मेला में लेके नाने रहे हैं, वो साल के, हमर मइके के। मेला खरे या? पुन्नी मेला के। त 50 रुपए खरे। एहे गे रहे त काना नाने होते का कथे या? विशाखापट्टनम गे रहे, हाँ, त दिवस का नाने रहे, ने दे दे। वो है ना, हाँ। ओकर चिड़िया एक ठन उड़ गे रहा कहाँ ते। ये दे उड़ा रही चिड़िया ला। एक ठन तो दे मेरा बैठे रहे दीदी, पूछबे दे के माँ, वो कतना भरे चिरई के माँ। हाँ दे। पूरा। ये दे। देख, चिरई पंख उखड़ जाए। नहीं निकले दीदी, एकदम हाँ मस्त है बे। धोबे, धो लागथे का ओला? हाँ, धो लागथे। देवारी बर धोबे या भई गे ओला। ए दे, दे, दे। देख, रख चल। टूटा जाही, डर लागथे तो। फूक ले, जोर जोर से फूक मार दे। अंदर मन के नहीं निकले ना, अच्छा से। एहे ब्रश धरबे, ब्रश का हे वाला ब्रश। लिपे वाला ब्रश हाँ। मा एकर चाचा पोसथे ना तेमा। हाँ, नहीं कर दे। एला ना वो करे जाही, अभी बस मना कर दे। पूरा ना, ये हाँ दे, दे, ये मन में है, हाँ दे। ए, ये होना चाहिए थे का, ए, तैयार। का कि पितर पाख में जरूरी चाहिए थे? जाला। ऐसे एक बारी नहीं दिखे दीदी, जाला है जाला। रथे चिया, हे काय रुक जथे ना, नीचे नीचे फर्श ला झाड़ना रथे, बाहर मतलब झाड़ू लगाना या, त ऊपर ला ज्यादा नहीं हमरे। एक झन हम कहीं कहीं जावत मोला बार बार। कैसे दिखत रूम में देखा, कैसे दिखत की थे, कैसे दिखत, बने दिखत ना। एकर चाचा है। बे बेचारा करथे। हो गया ना, निकल गया ना। हो गए। चल बंद कर दे भाई के। ते ओला बंद कर दे। चल देख जा। का देर करथे, पीछे चले या। मत कर बंद, रहन दे। ए रूम में देख। तेरी मोरनी को मोर ले गई। ले डांस कर दे बेबी। ओहो। एहे दे दही। ले मही ले वो मही। ले मही ले वो मही। मही बेचल जाथस का वो डोकरी? मही बेचल जाथस का वो? संगवारी हो, बाहर में चूड़ी वाला आ रहिस हे, तो एदे हमर ननद ह चूड़ी लेके आ हे, मस्त गोल्डन अउ सिल्वर में। एदे कइसे लगत गोल्डन के, तेला बताहूँ। मोला तो एकदम मस्त लगिस हे। फिर सिल्वर कलर के भी लिस हे, ओहू ल देखे हँव। अब दोनों सेम हे डिजाइन ह, अउ एक ठो ला पसंद करके रखूँ, अइसे करके दिखात रहिस हे। देखो, अच्छा दिखत ना, दोनों मस्त लगिस, मोला तो बहुत अच्छा लगिस हे। और 80 रुपये ओकर प्राइस संगवारी हो। कांच के नो हे, अंदर प्लास्टिक हरे, तेकर नाम से 80 रुपये लगात हे, पर अच्छा लगत हे। त नोनी ना गोल्डन कलर के रखिस हेवय, वो वाले के ना चिकमिकी मन निकलत रहिस संगवारी हो, त हमन ना ये गोल्डन वाला रखिस हेवय। कैसे लगिस आप? अरे पंखा बढ़ान त सब्बो हाथ एती तेती बिखर गे संगवारी हो, पैसा हा। ए दे। हाँ बेटा, हाँ बेटू, ए दे बेटू ला देखो तो कैसे रोई रोई करथे बेटू हा। हो गे 1 महीना का, 1 साल बोलना, 1 महीना हो गे बाबू। बाबू बेटा। ए दे मन पैसा सकेलत, सब हवा म उड़े रिहिस तेला ना जी। या, जा। जुगरू, जुगरू, जुगलू बेटा, पगलो बेटा, और हीरा बेटा, दाई मोरे राजा बेटा, ओ। हाँ, खेलू, खेलू करो, खेलू, खेलू करो बेटू, खेलू, खेलू। अब तानू गोदी में सोहा बोलथे दे, एकर पापा पाए बाबू बेटा ला। बाबू, अब उठ ना बेटा। हाँ बेटू, हाँ, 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 दई, वाले नाटक, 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 पियू, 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 हाँ, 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 बेटू, हाँ, ओ, हाँ, हाँ, हाँ जी, हाँ जी, बाबू बेटा जी, बाबू बेटा जी। चुम्मी चुम्मी कर दो, चुम्मी चुम्मी कर दो, किस्सी कर दो, किस्सी कर दो, बाबू बेटा किस्सी कर दो। हाँ, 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 हाँ। ला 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 लोरी, दूध की कटोरी, ला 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 लोरी, दूध की कटोरी। अउ का के दूध में बतासा, दूध में बतासा। बाबू करे तमाशा। अरे बाबू करे तमाशा। मोला नहीं आय बेटू। ला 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 लोरी, दूध की कटोरी, दूध में बतासा, बाबू करे तमाशा। बच्चा, अरे उठ गे, उठ गे, उठ गे। ये boy, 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 boy. Boy, Titu boy, Titu boy, Titu boy, Titu boy, Titu बेटी, टिटू। संगवारी हो, मैं ये वाला वीडियो यहीं तक रखता हूँ। कैसे लगिस मोर वीडियो हा, मतलब ज़्यादा लंबा नहीं करे हूँ संगवारी हो, एकदम छोटे से बने हे मैं। और बहुत दिन बाद बनाए हूँ, तो प्लीज सपोर्ट करहू और मया दुलार बनाए रहू संगवारी हो। काबर के अभी नहीं बनात रहे हूँ, बहुत दिन हो गए वीडियो। अब नीचे जाहूँ ना, वीडियो वीडियो सब बनही संगवारी हो। मैं भी थोड़ा संभल गया हूँ, अच्छा हो गया। हमर बाबू भी थोड़ा 1 महीना के हो गए संगवारी हो, तेकर नाम से। अब नीचे जाबो तो मस्त आप मन ला वीडियो देखे ल मिलही, मस्त एंजॉय करना संगवारी हो। और मोर वीडियो देख के मया दुलार बनाए रहना अपन। तो वीडियो ज़्यादा लंबा नहीं करन, यहीं तक रखन। मोर वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके जरूर बताहू। अच्छा लगही तो लाइक शेयर, और मोर चैनल में नया आए हो तो सब्सक्राइब जरूर करहू संगवारी हो। अब मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, जब तक के लिए बाय बाय।